आलो संगति ए युवक जनक को केमती अधंकार मन फिंगी देछि संगति आलो सखी चलो चलो आम समस्ते तांको सेवा शुश्रूषा करबा बोलो तमे जा चिरिमल रस आण आ सखी तमे जा पानी आण मु शीघ्र अपेक्षा करछि शीघ्र आनिबो हेलो तंकर चेता फिरुन सखी अले कोन करबा छी ए जमा ए जुबकन का आयुष्य एतिकिरे समाप्त होइनिलो नहले त ए जंगलेर बागा भालू ए पर्यंत ए जुबक खाई सनंतिनी सते सखी हेले जमा ए देखु ना ए पार्सेर में पंचमुखी काली का मंदिर टिया अछि चलो लो हम सेठा को जाई की ए जुबकन को पाई प्रार्थना करिबा ए निश्चय ठीक है जिबे तमे ठीक कर संगति असो हम समस्ते सेई मा पंचमुखी काली को एक मन होय कदन रे मांगो डाकी बला बोला हले जिमा असो तुम परिमा थाऊ थाऊ तुम परिमा थाऊ थाऊ तुम परिमा थाऊ थाऊ निरीह संतान पाऊच कौशल निरीह संतान पाऊच कौशल करुणामो जीवन जीवन जाओ तेरे पाओ तेरी करुणा करो धर्म जदि अच्छी संसारी धर्म जदि अच्छी संसारी तोर नाम जीवन जीवन तेरी पाओ
जिमा जिमा अले जिमा सखी ସେ ଯୁବକ ନା ଠିକ ହେଇ ସାରିଛନ୍ତି ଲୋ ଅଧିକ ଚିତ୍ତ ଫେରି ସାରିଲେଣି ସତରେ ହେଲେ ତମେ ନା ସେ ଯୁବକଙ୍କ ସହିତ ଭଲ ମନ୍ଦ କଥା ହୁଅ ଇମା, ଆଉ ଇମା, ତାଙ୍କ ଇମା। ପରିଚୟ ମାଗିନିଅ ଆମେ ନା ତମକୁ ସେଇ ବରଗଛ ତଳେ ଅପେକ୍ଷା କରିଥିବୁ ଆଲେ ସଂଗତି ହଁ। ତମ୍ପଣି ମତେ ଏକୁଟିଆ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବ ଏଇ ଯେ ମା। ପୁଣି ଅଜଣା ଅଛନ୍ତି ଯୁବକ ସହିତ ଆମେ କୋଉଠି ତୁମକୁ ଏକୁଟିଆ ଛାଡିକି ଚାଲି ଯାଉଛୁ ସଖୀ। ଆମେ ତ ତୁମକୁ ସେ ବୃକ୍ଷ ତଳେ ଅପେକ୍ଷା କରିଥିବୁ ହେଲେ ତମେ ସାଙ୍ଗ। ଯେତେବେଳେ ଡାକିବ ନା ଆମେ ସେତେବେଳେ ଚାଲି ଆସିବୁ ହେଲେ ସଖୀ ହଁ। ତମର ବେଶୀ ଦୂର ଯିବନି ହେଲା ହଁ ହେଲେ ଜିମା ମତେ ତ ଯାହା ପଡିଛି ଏ ଯୁବକକୁ ଦେଖିକି ତୁମକୁ ନା ଏ ଯୁବକଙ୍କ ସହିତ ପ୍ରେମ ହେଇଯିବ ତମାନେ କଣ କହିଯାଉଛି ଯେ ତମାନେ ଦେଖୁଛି ଦିନକୁ ଦିନ ବହୁତ ଦୁଷ୍ଟ ହେଇଯାଉଛି ନା ହେଲେ ଜିମା ଆମେ ଯାଉଛୁ ମା ଠିକ ଅଛି